बलीर में ख़बर ॾियूं पुलिस की कार्रवाई थी आहे। मंशात विकिरो कंदड़ 4 जवाबदारनि खे गिरफ़्तार कियो वियो आहे। जवाबदारनि जी सुञाणप गुलाम अली, माशूक, नौमान ऐं फैसल तौर कई वई आहे। केस दाख़िल कियो वियो आहे। जवाबदारनि जे कब्ज़े मां गुटको, माओ, तंबाकू ऐं ॿी मंशात हथ कई वई आहे। अहम ख़बर ॾियूं पिया मलीर खां पुलिस की कार्रवाई थी आहे। मंशात विकिरो कंदड़ 4 जवाबदारनि खे गिरफ़्तार कियो वियो आहे। सुञाणप गुलाम अली, माशूक, नौमान ऐं फैसल तौर थी आहे। केस दाख़िल कियो वियो आहे। जवाबदारनि जे कब्ज़े मां गुटको, माओ, तंबाकू ऐं ॿी मंशात पिणु हथ कई वई आहे। मलीर मां ख़बर ॾियूं पिया पुलिस की कार्रवाई थी आहे। मंशात विकिरो कंदड़ 4 जवाबदारनि खे गिरफ़्तार कियो वियो आहे। जवाबदारनि जी सुञाणप गुलाम अली, माशूक, नौमान ऐं फैसल तौर कई वई आहे। केस दाख़िल कियो वियो आहे। जवाबदारनि जे कब्ज़े मां गुटको, माओ, तंबाकू ऐं ॿी मंशात पिणु हथ कई वई आहे। मलीर मां ख़बर ॾियूं पिया पुलिस की कार्रवाई थी आहे। मंशात विकिरो कंदड़नि 4 जवाबदारनि खे गिरफ़्तार कियो वियो आहे। सुञाणप गुलाम अली, माशूक, नैमान ऐं फैसल तौर थी आहे। केस दाख़िल कियो वियो आहे। जवाबदारनि जे कब्ज़े मां गुटको, माओ, तंबाकू ऐं ॿी मंशात पिणु हथ कई वई आहे। इन हवाले सां वधीक टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे सजाद छजड़ो। जी सजाद, आगाह कजो। जी बिल्कुल शालतीफ़ जे पुलिस जेको आहे ॻुझी इतलाह ते कार्रवाई कंदे जेको आहे गुटको मां विकिरो कंदड़ 4 जवाबदार गिरफ़्तार करे वरिता आहिनि। जंहिं ते गिरफ़्तार जवाबदारनि जी सुञाणप गुलाम अली, माशूक ऐं नौमान ऐं फैसल तौर थी आहे। जवाबदार जे कब्ज़े मां जेको आहे गुटको माओ ऐं 6 किलो ऐं जॾहिं त तंबाकू नोशी जा 10 किलो ऐं जॾहिं त 108 किलो पैकेट जेको आहिनि उहे जेको आहे तयारु थियल जेके उहे पकड़िया विया आहिनि। जॾहिं त विकिरो कंदड़ रक़म पिणु हथ कई वई आहे। जॾहिं जवाबदार गुटको माओ विकिरो तयारु करे विकिरो करे मुख़्तलिफ़ हंधनि ते विकिरो कंदा हुआ। जॾहिं त गिरफ़्तार जवाबदारनि ख़िलाफ़ जेको आहे केस दाख़िल करे जांच शुरू करे छॾी आहे। जी सजाद अली, महिरबानी आगाह करण लाइ।